नमस्ते छपरा बिहार। तो हमार नाम है सौरभ, हम छपरा से बानी। मिनी ब्लॉक के कले तनी स्टार्ट। आज जाए के लखम मार्केट आ हमनी के घर से मार्केट 5 किलोमीटर दूर बा, इहो गरखा मार्केट। एक बाद पहुँच जाते जाते रास्ता में देखनी कि सड़क के हाल, तो पंचायत सीजन वाला सीनवा याद पड़ला कि रोड बाकी बाबा सिर पते ना चलला। आ हचका हचका मतलब ठोकर देख सकतनी लोग आगवा, मतलब कि अगर 10 दिन वो लोग गाड़ी चला ली लोग नु तो हालते खराब हो जाई। एक बाद देख सकतनी लोग तेलो ज्यादा खाला, इसे तेल ले लेनी हसन। गरखा चौक पर पहुँच के हमनी के ले के लखा कपड़ा कपड़ा लेला के बाद हमनी के निकल जानी सन कपड़ा दुकान तक से। अबे हमरा नजर एगो बंदर पर पड़ला जोन की मंदिर के सबसे ऊपरी छोर पर बैठा। एकरा बाद हमरा लेवे के लग सैंडल लेला के बाद देख सकतनी लोग इहे बा गरखा के पुल जहां हम पहुंच जानी। आज हमार दिन खराब हो गई पुल देख के। अब रउआ भगवान जन्म लेवही के पड़ी, काहे कि ठेकेदार की मारी पिछवाड़ा में तीर कि भकंदर के संगे बाबा सिर हो जाओ, काहे कि अब हमनी सती बर्दाश्त नहीं के हो।